नमस्कार देखुवे आम आसी पहुंचीचु बर्तमान तिहिड़ी ब्लॉक बारसर पंचायत बारसर केलासाई उचिला नाली पोल निकट रे ए देखुवे बर्तमान बन्या पानी बर्तमान रास्ता बुड़ी पानी बर्तमान बुड़ीबार लगी आउ किछि समय मध्य रास्ता संपूर्ण पेटे नाखा पानी हो जावर अनुमान करा जाउछि। तो देखुवे लगातार 2 दिन पूर्व जो मुसल धारार वर्षा जे कि गोटे विराट बड़ बन्या सृष्टि करछे देखिपारे दृश्य देखंतु कौन धान जमी रे धान देखा पाइबेनी धान बिल बर्तमान मनसे मनसे पानी हो गलानी रास्ता बुड़ीबा गले लोक व्यतिव्यस्त हेलेनी केमिति पानी रू सुरक्षा पाइबे बर्तमान अच्छा आम पाखे जड़े डॉक्टर सार आम प्रतिक्रिया नवा सर आपन को स्वागत बोली थिला आज से तो काली गत काली पानी किछि नथिला ए सकाळो पानी दा मारी आसिला आ सकाळो भी रास्ता पर्यटन लागला एबे रास्ता बुड़ी गलानी प्राय 2 घंटा पंचायत बारसर गोविंदपुर केलासाई पाकर पूरा विच्छिन्न हो गलानी आ रास्ता ऊपर भी फुटे फुटे पानी गलानी बिल रे 5-7 फुट पानी हो गलानी बिल सब बुड़ी जाईछि आउरी को घंटे 2 घंटा 3टा बेलको रास्ता भी संपूर्ण बुड़ी गयो टोटल बिंदा पाखरु जोगाजोग विच्छिन्न हो गयो। बर्तमान प्रशासन स्तर कि प्रकार पदक्षेप निया जायछि वर्तमान सुधा प्रशासन तो मु जानि गोटे बोट आसिकी पहुंची केलासाई पाखर अछि तहसीलदार कोन आसीथिले ऑफिसर केतम जानि केते लोक जलबंदी अवस्था रे रहिचंती बोले अनुमान टोटल 2टा पंचायत पूरा जलमग्न अवस्था रे रहिचंती बारसर गोविंदपुर पूरा जोगाजोग विच्छिन्न आउ जमी तो सब रास्ता देखुलु बर्तमान बोट गलानी तिहिड़ी तहसीलदार बड़ एक्शन मोड को आसछंती उद्धार कार्य जारी रही केते सुरक्षित मन कर सुरक्षित नुहे तो टोटाल जलबंदी पानी थरे हला माने 10-15 दिन पूरा विच्छिन्न हो जोगाजोग या बोट कि डंगा माध्यम जावा आसा लोक कर पूरा टोटाल खाद्यर व्यवस्था खाद्य पानीय केमती मजबूत कर खाद्य पानीय जहाँ घरे थे खाइए सरकार को अनाई रिलीफ फिलिफ मिले गवर्नमेंट कौन व्यवस्था करेंगे स्थायी प्रतिकार करा जाऊ कहना आमर एपटे प्रति वर्ष प्राय बन्या होता है 2-3 वर्ष है किंतु प्रति वर्ष बन्या 2-3 हुए आम पिला बेले देखी आसु 2-3-4टा बन्या हम टोटाल सब भासी जाए धान गतर मानते जहाँ रुआ होता सब भासीगला तड़ी सब भासिक बुलूची लोक मैंने बहुत असुविधा अच्छा देखुले प्रतिक्रिया दौले जे कि वर्तमान सुधा यातायात आउ किछि समय पर यातायात ठप हो बर्तमान युवक बंधु अच्छा बर्तमान देखुए बाइक धरिकी आसछंती किंतु बाइक नहीं गाँ को जीवाई संभव हो पार कौन कहे किपरि अवस्था गति कर जो बन्या बर्तमान आप देखते तिहिड़ी ब्लॉक बारसर गोविंदपुर 2टा पंचायत आम बाह्य जगत विच्छिन्न विशेषकर आम प्रशासन को अनुरोध करूँ मेडिकल जमी ठीक समय एम्बुलेंस जाकि रोगी तदारख कर प्लस आमर जो यंत्र चालित बोट जो रही प्रशासन लोक केमी ठीक समय थैथान करेंगे कहीं रास्तार बर्तमान पानी आप आगे जी 3-4 फुट पानी सब चली आमर चांदाली बिंधा आमर मेन रोड आप गोविंदपुर बर्तमान ये बाह्य जगत विच्छिन्न आमर आज पानी आज सकाळ सुधा पानी बढ़ी चली संध्या की राति बढ़िले आउर कौन पानी बढ़िबो सेटा तो आम कहि परिबुनी केते भयभीत अवस्था भयभीत तो बर्तमान आम तो पिला बेले जो पानी देखु तिहिड़ी ब्लॉक टा जा गेले आपनकर जून जुलाई रेनी सीजन कंपलसरी 2टा कि 3टा बन्या हबो ए 2-3 वर्ष टिके गैप थिला किंतु ए जो पानीटा आज के मैं देखु जो 20 रे जो रिसेट पानी जाइतला रिसेट 20 ये जो 26 पानी में देखो पानी किंतु अधिक हमको लगुच अधिक मात्रा रे बढ़ी चली पानी बढ़िबो भी आगु जेहेतु आम प्रशासन को अनुरोध करूँ जो आम तलिया अंचल गोविंदपुर प्लस बारसर 2टा जितने जो लोक रही शुखिला खाद्य हो कि आपणकर मेडिकल विशेषकर साप बर्तमान सहित आतंक अधिक बर्तमान साप सहीटा को विशेषकर अनुरोध करूँ जेहेतु जदि साप जंतुटा कौन किसी दुर्घटना घटला प्रशासन थैथान करेंगे मेडिकल कौन कहे प्रशासन को कौन जनइबे कौन अवस्था ना आना फाना सब चल
ଧାନ ତଳା ଫଳା କଥା ପାଣି ଲୋକ ବର୍ତ୍ତମାନ ବହୁତ ଦେଖନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନ ଚାଷୀ କୂଳ ଉଜୁଡି ଯାଇଛି। ଏଇ ଯୋଉ ବନ୍ୟା ସମସ୍ତଙ୍କ ଚାଷୀକୁ ଉଜାଡି ଦେଇଥିବା ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ବର୍ତ୍ତମାନ ବାହ୍ୟ ଜଗତରୁ ବିଚ୍ଛିନ୍ନ ହେଉଛନ୍ତି। କେଳାସାହି ବାରସର ପଞ୍ଚାୟତ ବର୍ତ୍ତମାନ ଗୋବିନ୍ଦପୁର ଏହି ସବୁ ଗାଁ ବର୍ତ୍ତମାନ ଜଳମଗ୍ନ ଅବସ୍ଥାରେ ଅଛି। ସରକାର ତରଫରୁ ପ୍ରଶାସନ ତରଫରୁ ପଦକ୍ଷେପ ମଧ୍ୟ ଚାଲୁଛି, ଲୋକମାନଙ୍କୁ ରେସ୍କ୍ୟୁ କରାଯାଉଛି। ତିହିଡି ବ୍ଲକ ତରଫରୁ ତହସିଲଦାର ବିଡିଓ ମହୋଦୟ ମଧ୍ୟ ଆସିକି ଉପସ୍ଥିତ ଅଛନ୍ତି। ଦେଖୁଥିବେ ସନ୍ଧ୍ୟା ସୁଦ୍ଧା ଏ ରାସ୍ତାରେ ଅନୁମାନ କରାଯାଉଛି ଯେ କି ଆଣ୍ଠୁଏ ଆଣ୍ଠୁଏ ପାଣି ହେଇଯିବ। କିନ୍ତୁ ମିଡିଆ ମାଧ୍ୟମରେ ଆମେ ସମସ୍ତ ଜନସାଧାରଣଙ୍କୁ ଅନୁରୋଧ କରୁଛୁ ଏବଂ ସତର୍କତା କରୁଛୁ, କୌଣସି ଭୟଭୀତ ହେବାର ନାହିଁ। ଜିଲ୍ଲା ପ୍ରଶାସନ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସଜାଗ ଅଛି ଯେ କି ପ୍ରତ୍ୟେକଟି ଜୀବନ ପ୍ରଶାସନ ପାଇଁ ମୂଲ୍ୟବାନ, ସେଥିପାଇଁ ସମସ୍ତ ପ୍ରକାରର ବ୍ୟବସ୍ଥା କରାଯାଇଛି। ରନ୍ଧା ଖାଦ୍ୟ ମଧ୍ୟ ଚାରିଆଡେ ଚାଲୁ ହୋଇଗଲାଣି। ବର୍ତ୍ତମାନ କେଳାସାହି ଗୋବିନ୍ଦପୁର ବର୍ତ୍ତମାନ ସଂକଟାପନ୍ନ ଅବସ୍ଥାରେ ଅଛନ୍ତି। ବର୍ତ୍ତମାନ ରେସ୍କ୍ୟୁ ମଧ୍ୟ ଜାରି ରହିଛି, କିନ୍ତୁ କେହି ଭୟଭୀତ ନ ହୋଇ ଯଥାସମ୍ଭବ ପ୍ରଶାସନକୁ ସାହାଯ୍ୟ କରନ୍ତୁ ଏବଂ ଯେଉଁମାନେ ତଳିଆ ସ୍ଥାନରେ ଅଛନ୍ତି ତୁରନ୍ତ ଉଚ୍ଚ ସ୍ଥାନକୁ ଯିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ। ଯେଉଁମାନେ ନ ଯାଇପାରୁଛନ୍ତି ପ୍ରଶାସନର ସାହାଯ୍ୟ ନିଅନ୍ତୁ। କୋଉ ସମୟରେ ବଢିବାକୁ ଲାଗିଲା? ସକାଳ ବେଳା ପାଣି କମ ଥିଲା, ବର୍ତ୍ତମାନ ଦେଖିବାକୁ ମିଳୁଛି ପାଣି ଦେଖି ରାସ୍ତା ରୋଡ ଉପରେ ପାଣି ଚାଲିଲାଣି। ଇଏ ଆଗକୁ କଣ ହେଇପାରେ? ଆଗକୁ ବଡ ବନ୍ୟା ବୋଧେ ମତେ ଲାଗୁଛି ହେଇପାରେ। ଏ ବର୍ଷ ବୋଧେ ସବୁଠୁ ବଡ ବନ୍ୟା ଏଇଟା। ସକାଳ ସୁଦ୍ଧା ସକାଳ 8ଟା ସୁଦ୍ଧା ଟିକେ ପାଣି ବଢିବା ଲାଗୁଛି ମତେ ଲାଗୁଛି। ଆଉ ଯଥାଶୀଘ୍ର ଅନୁରୋଧ ପ୍ରଶାସନକୁ ଅନୁରୋଧ ଯଥାଶୀଘ୍ର ଲୋକଙ୍କୁ ସ୍ଥାନାନ୍ତର କରନ୍ତୁ। ସାଧାରଣ ଲୋକ ଅସୁବିଧା ହେଲେ ବହୁତ ଅସୁବିଧା। ଦେଖୁଥିଲେ ପ୍ରଶାସନ ତତ୍ପର ଅଛନ୍ତି, ଯେ କି ବର୍ତ୍ତମାନ ବାରସର ଗୋବିନ୍ଦପୁର ଏଭଳି 5-7ଟି ପଞ୍ଚାୟତ ବର୍ତ୍ତମାନ ଜଳମଗ୍ନ ଅବସ୍ଥାରେ ଅଛନ୍ତି। ପ୍ରଶାସନ ତତ୍ପର ଅଛନ୍ତି, ଜିଲ୍ଲା ପ୍ରଶାସନ ତତ୍ପର, ବ୍ଲକ ପ୍ରଶାସନ ତତ୍ପର। ବର୍ତ୍ତମାନ ରେସ୍କ୍ୟୁ କାର୍ଯ୍ୟ ମଧ୍ୟ ଜାରି ରହିଛି। ବର୍ତ୍ତମାନ ରାସ୍ତା ବୁଡ଼ିବାକୁ ଲାଗିଛି, ସନ୍ଧ୍ୟା ଯେତେ ବଢ଼ିବାରେ ଲାଗିଛି ପାଣି ମଧ୍ୟ ବଢ଼ିବାରେ ଲାଗିଛି। ବର୍ତ୍ତମାନ ସରକାରଙ୍କ ତରଫରୁ ସମସ୍ତ ପ୍ରକାର ସୁବିଧା କରାଯାଉଛି, କେମିତି ଲୋକମାନେ ଅସୁବିଧାରେ ନ ପଡ଼ିବେ। ସମସ୍ତଙ୍କ ଜୀବନ ସରକାରଙ୍କ ପାଇଁ ବହୁତ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ, ସେଥିପାଇଁ ରେସ୍କ୍ୟୁ କାର୍ଯ୍ୟ ଚାଲୁ ରହିଛି। ଏଇ ଦେଖୁଥିବେ ବର୍ତ୍ତମାନ ଆମ୍ବୁଲାନ୍ସ ଗାଡ଼ି ବର୍ତ୍ତମାନ ରୋଡ଼ ଦେଇକି ଯାଉଛନ୍ତି। ଭୟଭୀତ ନ ହୋଇ ଯଥାସମ୍ଭବ ପ୍ରଶାସନକୁ ସାହାଯ୍ୟ କରନ୍ତୁ ଏବଂ ଯେଉଁମାନେ ତଳିଆ ସ୍ଥାନରେ ଅଛନ୍ତି ତୁରନ୍ତ ଉଚ୍ଚ ସ୍ଥାନକୁ ଯିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ। ଯେଉଁମାନେ ନ ଯାଇପାରୁଛନ୍ତି ପ୍ରଶାସନର ସାହାଯ୍ୟ ନିଅନ୍ତୁ। ବାରସର କେଳାସାହିରୁ ସୁବ୍ରଜିତ ପାଲଙ୍କ ରିପୋର୍ଟ, ଓଡ଼ିଶା 24 ଖବର।